तुम्ही होईल कोण येऊन आमच्या घरांनी नोबडी घरा असून पोय मरे घरा असून फोन निजाम आमकां जागा ना घरान निजाम ताजी जागा ना घरान किती फोन येयला व्हिडिओ दाखय ताका व्हिडिओ दाखय ताका काढून हाडला व्हिडिओ दाखय show it on supposed to one side. Supposed to be a board is on. Show us the hill cutting permission, please. Show us right now. Ronnie, please show us the permission. There's no point repeating. Baba, how can you board तू जाणार बोर्ड मारपाचे हिंगा नियम आहा बोर्डार पंचायतीचे परमिशन सगळे आहा I promise you sending you permission. We will not do anything without permission. So in that no see somebody see if somebody wants to challenge against they need all the that's why that compulsion is there, no, you have to put a board so that every citizen have बोर्ड है ना सामने किधर है right to बोर्ड किधर है आपका लगा है कौन है वो कॉन्ट्रैक्टर बोर्ड किधर है हेलो बोर्ड लायना मुख्यमंत्री आमची सीसी एव्हरीवेअर इट इज आम्ही आज तालिगांव बोर्ड लायता पळय बोर्ड लायता 2-3 मिनिटांचो बोर्ड आसना आता तिंगा आयडियल ऑफिस तिंगा सेम बोर्ड लायलो आता बोर्ड ना इट इज नॉट वन टाइम अफेअर न्हू No, not any big problem. त्यांना तेवढं किती सांगलं नाही माती कोण हांगासर ही तुम्ही माती घातला ती काटली का ती सांगतली ती घाला मी काटले सांगलेली हा हय काटले सांगलेली आयकता आणि पावस तर येयलो जाल्यार माती सगळी सकट देवचे सांगले सांगलेलं त्यांना आम्ही ऑलरेडी सांगलेलं न्हू सांगलेलं माती आणि उदक गेला मरे त्यांचे नळाचे पायप आम्ही ओपन आता तिंगा उदक येता तेंगा उदक राहते ना बट इट ऑल वेस्टेज आमच्या दाराने येयलेले आमी चोकला रावता वयर दोंगरा आमच्या दोंगरा वयर केल्ले खाली जागो ना सर म्हाका घरान आमच्या घरा आणि पळय आमी कितें आमचे घर पडलेले आहा ती आमचे घर पडलेले आहा कळ्ळें आहा ते हा आमकां हिंगा प्लेस दाखवा न्हिदपाची पळय सांगा तुमी आणि माझी मामी स्वतः ती बोरी ना इतकी सिरियस इतकी सिरियस जाऊन सुद्धा आणि इतके ऑपरेशन रावपाक जाय घरा असून तर मेळ्ळा बगर भायर सर उपकारना आम्ही ऑपरेशन कावले पेशंट हा बया माझी सडा काढून पावस येयला माती देंवतो बरेंच जालो आमकां येयली सकयल माती You all know that there is a red orange alert, no? You know that will rain. You know that there is loose mud over here. Mud will go down. And what is this? You want purposely दाखवायला तुमच्या आणि वरचा God is watching everything. फर्स्ट टाइम रेडी आमगे घरान उदक जालें फर्स्ट टाइम उदक येयला वर्ष झाली आम्ही तुम्हाला केन्ना त्रास केला आणि कोण आमी केन्ना सांगला तुका येवं सांगला केन्ना हा सांगला केन्ना ना मरे केन्ना सांगूंक घरान माझ्या संपर्क माझे प्रॉब्लेम जाला की म्हाका पांय घालतो पर्मनंट त्रास केन्ना कितें आता कोणाक खबर नासली माती पावता सगळ्यो सकयल वयतले म्हणून खबर नासली तुम्ही सगळी माती पळय कशी घातल्या ती आणि तो कितें सांगताले आयको तो कितें सांगता वो कितें सांगता सकयल जाणा मरे वो कितें सांगता सकयल युनिव्हर्सिटीचें उदक खंय युनिव्हर्सिटीचें उदक पायप खंय हांगा सोडला खंय आयका तेणी सांगला युनिव्हर्सिटीचें उदक युनिव्हर्सिटीक आनी हांगा कितें प्रॉब्लम इतकें सांग म्हाका युनिव्हर्सिटीक आनी हांगा कितें प्रॉब्लम कौन बोला आपको बोलने के लिए तो सांगता आपको कौन बोला तेच सांगलें ताका युनिव्हर्सिटीक एक मिनट क्या बोला
यूनिवर्सिटी में उधर खड्डा मारा है, वो भी पानी ज्यादा इधर आ रहा है और ये भी पानी आ रहा है, एक ही साथ में फ्लो आ रहा है। यूनिवर्सिटी को पानी इधर नहीं आता, कभी भी नहीं आता मार के रखा है पानी इधर। वो लोग हमने जाके उधर 15 दिन में उधर जाके हम लोग अरे नहीं आता है तो क्या आम्ही कांदा खाऊ सर बोटा डोंगरार कांदा खाऊ ना आम्ही 15 दिन जाणार पे येऊन असं होय इधर आने वाला कोई तुम्हारा कंट्रोल करो मेरे तुम 15 दिन में हम लोग Show us the permissions, Ronnie. Show us the permissions of the hill cutting. I'll show it to you. No, show us right now. No, you will have the copies. Get from somebody. We will not. No, we'll go to. There's no point fighting with him. I will not. Because Ronnie is our man. There's no point fighting with him. Let's go to this guy's house. Let's go to शादी का क्या? तिघा राव या मेव पुन्हा राव Just go down and